दव पुतबारी होरमारिन, एकासे रअदर? एन घोखदन का नीम होरमर कोड़ेम रअदर हअन, और एंग्है इन्ना ता टॉपिकन एरर की नीम बुझुरकर केरकर हअन का इन्ना एन निमन ख़द्दी डंडी तेंगोन, हाँ। काहे कि निम्है कमेंट बरआ लगिया का मैम ख़द्दी डंडी पाड़य ची और तेंगय ची। तो हाँ, इन्ना एन निमन ख़द्दी डंडी हूँ तेंगोन और अदी गही रागे हूँ तेंगोन और अदी गही मने हूँ तेंगोन, हाँ। तो लगे देरी मल ननर की इदिन ओरे ननोत, हाँ। और डंडी दव लग्गो का मा लग्गो अदिन कमेंट ननर की जरूर तेंगके। और संगे संगे निमा गे और एन्देर एन्देर डंडी गुट्ठिन मेना तुक्की अबड़ा गुट्ठिन हूँ तेंगके, ताकि एन निमन मेन्ता ओंगोन और अदी गही मने हूँ तेंगोन, हाँ। तो नाम डंडिन पाड़ोत, हाँ। एरा ओरे एकासे रई, हाँ, और किर्तअना एकासे रई। तो डंडी गही रागे ई लेखा रई, हाँ। इहाँ री जोड़ीसिन एरन किंदा सलई सलई पातीसिन एरन किंदा डूटू रे पातीसिन एरन किंदा डूटू। इहाँ रे जोड़ीसिन एरन किंदा सलई सलई पातीसिन एरन किंदा डूटू रे पातीसिन एरन किंदा डूटू। ई अयो गे किंदा सलई सलई उला रओ रे किंदा डूटू जनम जुगारा अहो रे किंदा डूटू जनम जुगारा। ई अयो गे किंदा सलई सलई उला रओ रे किंदा डूटू जनम जुगारा अहो रे किंदा डूटू जनम जुगारा। तो डंडी एन बग्गे रेघाबार की मल पाड़कन, हाँ, डंडिन एन सन्नी नुम पाड़कन, रागेन जोक धरके और इदी गही मनेन बुझुरना गही चिहुट ननके, हाँ, एन्देर ना का निम्है जे मेन्ता गुट्ठी ख़क्खरी आद मौसम और परब तिहार गही हिसाब ती बरई का ओन्टे, अगर मान लीजिए अक्कुन बग्गे उम्मीद रई क्लास 10 और 12 वालर गे का ख़द्दी डंडी मेना गे, एन्देर ना का आर गही परीक्षा जे रई आद ख़द्दी बेड़ा बेड़ा नू मना लगी। तो मेन्ता निमा गे एन्ने लेखा बना ओंगी का ओन्टे ख़द्दी डंडी टूड़ा अरा अदी गही मने तेंगा। तो एरा ई डंडी नू एन्देर रई, ओरे एन्देर बआ लगी। हाय रे जोड़ीसिन एरन किंदा सलई सलई पातीसिन एरन किंदा ढूठू। आद बआ लगी ओन्टे जुड़ी कुकोय, जुड़ी पेल्लो कुकोय का मतलब अदी गही बेंजा गुट्ठी मंजा केरा हन और आद नैहर बरचकी रई और बआ लगी का जोड़ीसिन एंग्है जोड़ी पातीसिन एरन किंदा सलई, किंदा जे इन्दा दव लेकन सुभई, आद एकासे सलई सलई इथरई, और इन्दा दव सुभआ लगी, हाँ। मुन्दा, ई अयो गे किंदा सलई सलई ई उला रओ रे, किंदा ढुठू जनम जुगा रओ। आद बआ लगी कुकोय का जोड़ीसिन एरन यो, इन्दा दव किंदा लेखा सोभदस, मुन्दा पातीसिन एरन किंदा गही ढुठू लेखा बेसोभना एथरदस। तो अयो एन्देर ए डंडिन किर्ती का किंदा सलई सलई ई उला रओ रे, किंदा ढुठू जनम जुगा रओ, किंदा तो ओंघोन सलई सलई मला दव ले इथरई। जुड़ीस हूँ इन्दा उल्ला सोभोस, आस हूँ तो उन्दुल आकेम किंदा ढुठू लेखा मनो। और एरा, इसन जे कत्था रई आद किंदा सलई सलई जुड़ीसिन एरोय मइय्याँ एन्देर ननोय, पातीसिन एरोय आद एन्देर पातीसिन आस भले किंदा ढुठू रअदस, मुन्दा आस निंग्है संगे खेअना उज्जना हुरमी उल्ला रओस, हाँ। आ कत्थन इसन तेंगना गही चिहुट नंजका रई। तो एन घोखदन का नीम डंडिन दव लेकन बुझुरकर हन और डंडी गही रागेन हूँ दव लेकन धरचकर हन और डंडी एन्देर कत्थन तेंगना गही चिहुट नंजकी रई अदिन हूँ बुझुरकर हन। तो इसन जे डंडी रई आद एड़ो अयंग अरा बिटी गही मझिन ता कत्था हिके का कुकोय तंग्है जिया उल्ता कत्थन एकासे बई का जोड़ीसिन एरन अयो इन्दा दव सोभदस और पातीसिन एरन किंदा ढुठू लेखा एथरदस। होले अयंग किर्ती का किंदा सलई सलई ई उला रओ रे, किंदा ढुठू जनम जुगा रओ, हाँ। तो इसन जे रई आद अयो तंगदन बुझाबआ लगी, हाँ। तो नीम डंडिन दव लेकन बुझुरकर हन, तो और बुझुरकर दव लग्गिया होले संगेरिन तेंगके और लाइक, शेयर अरा सब्सक्राइब नना गे बाके। और निमन एन्देर डंडिन और मेन्ना रई अदिन हूँ तेंगके, ताकि एन निमन अदिन निमन तेंगना गही चिहुट ननोन। तो इन्ना गे इवंदिम, ढेर बग्गे धइन एंग्है वीडियोन एरा गे, हाँ। नन्ना उल्ला नाम नन्ना डंडिन अख़ोत, हाँ।